सदा आबाद हुजे, ज़ुल्म न खां आज़ाद हुजे, मोशिन में मेहरान हुजे, खुशहाली दी खान हुजे, मोशिन में मेहरान हुजे, खुशहाली दी खान हुजे, शल अहिड़ी मेहरान हुजे, सदा आबाद हुजे, ज़ुल्म न खां। अवामी न्यूज़ सतपारा सिंध में हथ जे हुनरनि खे उजागर करण जे उनवान खां पोइ खिपरे में अवामी न्यूज़ वेब टीवी ऐलान सॾ जे मौक़े ते अल हफ़ीज़ स्कूल में प्रिंसिपल ऐं उस्तादनि अशोक कुमार ऐं हरचंद कुमार पारां हिकु ख़ूबसूरत सकाफ़ती प्रोग्राम पेश कयो वियो। सकाफ़ती प्रोग्राम में मनीष कुमार, दर्शन कुमार, महावीर बादल समेत मुख़्तलिफ़ स्कूल जे शागिर्दनि सकाफ़ती टेबलोज़ ऐं पेरोडीज़ ते रक़्स करे पाण मल्हायो। हिन मौक़े ते प्रिंसिपल अशोक कुमार चयो त सिंधी मीडिया अवामी न्यूज़ पारां हथ जे हुनरनि खे उजागर करण वारे सकाफ़त जो ॾियारो मल्हाइण जो ऐलान करे सिंध वासियुनि जूं दिलियूं खटे वरितियूं आहिनि, जंहिं करे अॼु सिंध जो बचो बचो सिंध जे सकाफ़ती वेस ओढे रक़्स करे पियो। असीं तमामु घणा थोराता आहियूं अवामी न्यूज़ जे चेयरमैन जा, जंहिं अहिड़ो ऐलान कयो ऐं हथ जे हुनर खे हथी ॾिनी आहे। धरती वासियुनि खे सिंध जो सलाम ऐं सिंधी वासियुनि खे प्यार मोहबत ऐं सिक जो सलाम। अॼु जो ॾियारो असां ईद ॾियारी होली वांगुरु मल्हाए रहिया आहियूं, जंहिंमें सिंध जी धरती सां सचे सबूत ऐं प्यार मोहबत ऐं अमन जो जेको असां पैगाम ॾियणु चाहियूं था। जी एस असीं सिंधी सकाफ़त मल्हाईंदा आहियूं, असांखे स्कूल में खाखा ॿिया टेबलो ॿिया करे हूंदा ऐं असांखे ॾाढो मज़ो अचे थो। सकाफ़त हर जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदा, हर साल मल्हाईंदा आहिनि, असांखे ॾाढो मज़ो ईंदो आहे ऐं असीं ख़ुशियूं मल्हाए रहिया आहियूं, असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे। त सभिनी खे ख़बर आहे त अॼु पूरो माना सिंध जेको आहे माना ख़ुशियुनि जे जेको ईद वांगुरु मल्हाए रहियो, इहो असांजी सकाफ़त आहे, इहो असांजी माना असल खां माना असीं मल्हाईंदा ईंदासीं ऐं असां इहो अलाह ताला खां इहो माना दुआ घुरूं था त असांजी सिंध में सदाईं अमन हुजे ऐं सदाईं ख़ुशहाली हुजे। जी एस सिंध सकाफ़त असांखे ॾाढो अहम पसंदि अचे थो, असां हिंदी ते सभु ख़ुशि थियंदा आहियूं, स्कूलनि में थोरे ॿियनि घरनि थोरनि पाड़े में बि असीं टेबला कंदा आहियूं। जीअं सिंध खे ख़बर आहे अॼु असीं सभु हिते एकता जो ॾियारो मल्हाइण लाइ गॾु थिया आहियूं। हिन हवाले सां ऐं एकता जे ॾियारे लाइ कुझु ॿ लफ़्ज़ चवंदुसि। असीं हिते एकता ॾियारो मल्हाइण लाइ टेबला तयारु कया आहिनि, डांसूं वग़ैरह तयारु कयूं आहिनि ऐं असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे। थैंक यू। असीं वॾी ख़ुशीअ सां ॾियारो मल्हाए रहिया आहियूं ऐं हिकिड़ो स्टूडेंट आहियां त हिकिड़े स्टूडेंट जे इतिहाद सां लिहाज़ अची सघां थो त सिंध जी तइलीम थोरी वधाई वञे, सिंध जी तइलीम थोरी पोइते आहे तो ते गौर कयो वञे ऐं तइलीम वधाई वञे। जीअं सिंध पाण इन ते हुनर वधाए वञे, जीअं त असीं असांजा इहे ॿार मौजूदा नसल ईंदड़ इहे सिखी सघनि त तइलीम ते वधीक गौर कयो वञे ऐं अर्ज़ु कंदुसि त साहब खां तीअं तइलीम ते गौर ॾिनो वञे, जीअं त इहे ॿार रास मासूम वारा सिंध जा इहे इल्मु पिराई सघनि। ऐं सुठो प्रोग्राम थियो आहे जीअं असीं हिते डांस बि करे असांखे तमामु घणो मज़ो आयो, पर सिंध में तइलीम हुजणु खपे, जीअं सिंध जा ॿार तइलीम सिखी पंहिंजी ॿोली खे दुनिया ॿिनि मुल्कनि में पहुचाए, जीअं सिंध मड़ो पसंदि न अचे। जीअं